சேனல் ்ரில் பிரகதேவுள்ளனா ஸ்ரீனிவாஸ் ब्रह्माद्यौ ब्रह्मनाहुकम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मसबाधिनः अहम् वैश्वाननो भूत्वा प्राणिनाम् देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तम् पचाव्यन्तम् च दुर्विधम् अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थम् दीक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् कृष्णागवा అడిగి మరి వేయించుకొని తృప్తిగా భోజనం చేయండి అన్నం పరబ్రహ్మ స్వరూపం కాబట్టి పడేయడానికి వీలు లేదు మీరు పడేసే పదార్థం ఏదైతే ఉంటుందో అది ఇంకో ఇద్దరికి పనుకునే అవకాశం ఉంటుంది కాబట్టి అన్యదా భావించకుండా తృప్తిగా భోజనం చేయండి లేచే ముందర అన్నదాత శుద్ధి భవాలు చెప్పేవండి సాయం కానీ